आज बहुत ही दुखद खबर निकल के आवता कि भोजपुरी के 9 गो कलाकार एक साथ दम तोड़ देले बा लोग। इस सोच सकता है भाई लोगन कि कितना बड़ा ही झटका लागल बा भोजपुरी इंडस्ट्री में कि एक साथ 9 गो कलाकार के गए, मतलब कि कितना दुख के बात बा। तो भाई लोग जानल चाहता लोगन कि उन लोग के मौत कैसे भेल, तो वीडियो को शुरू से लेके अंत तक देखे लोगन। बहुत पूरा खबर भाई, ऐसा कब्बो ना होके कि चाहे भाई केकरो साथ माने देख सकता लोग। ये इतना दर्दनाक हादसा बा, कितना जोर से टक्कर में लागल बा कि पूरा स्कॉर्पियो के बुक्का बुक्का हो गल बा। इतना दर्दनाक हादसा हम कभी ना देखले रहनी भाई। तो भाई लोग सुन में आवता कि एगो स्कॉर्पियो में 8 लोग बैठल रहे लोग आ सासाराम से निकलल रहे लोग बनारस जाए खातिर। लेकिन भाई लोग बीच में ही अचानक ऐसा एगो घटना घट जाता है। जगह के नाम भी बता देता नहीं तोहनी के कि जहाँ ये लोग के एक्सीडेंट भेल बा। मोहनिया में एगो जगह पड़ेला देवकली, उहो ये लोग के एक्सीडेंट हो गल बा। अब बतावल जाता भाई कि स्कॉर्पियो मोटरसाइकिल वाली के बचाव के चक्कर में ट्रक में जाके टक्कर मार देता और उन्हें एक साथ 9 गो लोग के मौत हो जाता है। अब प्रशासन द्वारा बॉडी के जांच उच करके भभुआ के सदर अस्पताल में भेज देवल जाता, जेमें कुछ लोग के नाम निकल के आवता कि ये लोग भोजपुरी इंडस्ट्री के कलाकार वालों, जेमें 4 लोग के नाम निकल के आवता। तो भाई लोग तोहनी के बता दी कि सत्यप्रकाश मिश्रा, छोटू पांडे, आंचल तिवारी आ सिमरन श्रीवास्तव। जैसे तोहनी के बता दी कि सत्यप्रकाश मिश्रा एगो राइटर हवन, आ छोटू पांडे एगो सिंगर हवन, आ आंचल तिवारी आ सिमरन श्रीवास्तव ये दोनों लोग एगो डांसर हवन लोग। ये घटना घटल बा बिहार के कैमूर जिला मोहनिया में। अब भाई लोग ये भोजपुरी खातिर बहुत ही बड़ा झटका लागल बा, जौन की भोजपुरी इंडस्ट्री के लोग सुन के साफ पूरा सुन हो गल बा। यही से सोचनी कि तोहनियों लोग के बता दी काहे कि बहुत बड़ा खबर बा भोजपुरी खातिर। भाई लोग हम ये दुआ करम कि भगवान ए लोग के आत्मा के शांति दे।